तव्हांखे ॿुधाईंदा हलूं सिंध टीचर्स कोऑर्डिनेशन कमेटी जे मरकज़ी सतह उस्तादनि जे बुनियादी मसइलनि जे हल लाइ बदीन में शाहनवाज़ चौक खां ऐवान सहाफ़त बदीन ताईं मरकज़ी अॻवान मंज़ूर आरिसर सूफ़ी सरमद ऐं ॿियनि जी अॻवानी में रैली कढी धरणो हंयो वियो। इन हवाले सां रिपोर्ट करे आहे बदीन मां यूनिस बकारी। सिंध टीचर्स कोऑर्डिनेशन कमेटी के मरकजी सॾ ते उस्तादनि जे बुनियादी मसइलनि जे हल लाइ बदीन में शाहनवाज़ चौक खां ऐवान सहाफ़त बदीन ताईं मरकज़ी अॻवाननि मंज़ूर आरिसर सूफ़ी सरमद ऐं ॿियनि जे अॻवाणीअ में रैली कढी धरणो हंयो वियो, जिते उस्ताद अॻवाननि आवाज़ न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त सिंध जा उस्ताद सरकार जी बेहसी सबबि बेशुमार मसइलनि जो शिकार आहिनि। उस्तादनि जे मसइलनि खे फौरी तौर हल कयो वञे। अॻवाननि वज़ीर तालीम ऐं सेक्रेटरी तालीम खां मुतालबो कयो त NTS पास प्राइमरी उस्तादनि खे 9 ग्रेड मां 14 ग्रेड में तरक़ी ॾिनी वञे। इन मौक़े ते आवाज़ न्यूज़ सां ॻाल्हाईंदे उस्तादनि चयो त जेके उस्ताद हिन में मुख़्तलिफ़ टेस्ट पास उस्ताद आहिनि, IBA टेस्ट पास उस्ताद आहिनि, सिंध यूनिवर्सिटी टेस्ट पास उस्ताद आहिनि, इकरा यूनिवर्सिटी टेस्ट पास उस्ताद आहिनि। इहे सभु उस्ताद जेके उन्हनि तरफ़ां गॾियल एहतिजाज आहे, उन्हनि खे मुक़ररी तारीख़ खां पको न कयो वियो आहे। उन्हनि जूं तइलीमी इंक्रीमेंट्स बंदि आहिनि। उन्हनि खे जेको आहे प्राइमरी उस्तादनि खे 9 ग्रेड मिलियल आहे, उन्हनि खे 15 ग्रेड नथो मिले। उन जे लाइ जेको आहे अॼु असां हिते सरापा एहतिजाज आहियूं। असांजे स्कूलनि में हिकिड़ो माहौल पैदा कयो वञे ऐं गुज़िरियल 15-20 सालनि खां वठी जेको सिंध सरकार गैर संजीदी पॉलिसियूं आणे पई, जंहिंमें सेफ जा स्कूल खोलिया विया आहिनि, जिन में जेके बंदि थी चुका आहिनि ऐं उस्ताद जेके आहिनि टेस्ट पास उस्ताद आहिनि, उन्हनि जा बुनियादी मसइला बि हल न कया विया आहिनि, उनखे अपग्रेडेशन न मिलियो, जंहिं ॿियनि सूबनि में अपग्रेडेशन मिली चुको आहे। 2021 में IBA टेस्ट वरितो, उन में उस्तादनि खे 14 ग्रेड ॾिनो वियो आहे। असीं 8 सालनि खां 5 सालनि खां उस्ताद कमु करियूं पिया, अञा ताईं असीं जेका आहियूं सो 9 ग्रेड में कमु करियूं पियूं। असीं सिंध सरकार खां इहो बि शदीद मुतालबो करियूं था बराए करम असांखे 14 स्केल ॾिनो वञे। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त क्वालिफाइड उस्तादनि जा मसइला हल करे उन्हनि खे जाइज़ हक़ ॾिना वञनि। कैमरामैन दानिश शबीर बकारी सां गॾु यूनिस बकारी, आवाज़ टेलीविजन न्यूज़ बदीन।